सबसे पहली छत्तीसगढ़ी है गजल संग्रह। पहली किताब छत्तीसगढ़ी गजल संग्रह रिहिस हवय, फिर दूसरइया छत्तीसगढ़ी व्यंग संग्रह, ये तीसरा निर्मल हाइकू संग्रह। हाइकू के बारे में मोर से पहली वक्ता मन बता चुके हैं कि तीन लाइन के कविता है। जापान में एकर प्रादुर्भाव होइस, वहीं पलिस हे। 1644 से लेके 1694 के बीच एक मात्सुओ बाशो करके कवि होइस, वो हा एला कविता के रूप में परिमार्जित करिस और 17वीं शताब्दी में ये फिर अपन कलेवर में आइस हवय। ओकर बाद अब तक के देखत हो आप कि अब विश्व साहित्य में अपन जगह बना ले हे। एमे 5, 7, 5 ऐसे करके तीन डांड़ में लिखे जाथे एला। तो मैं प्रयास करे हूँ, आप मन के हाथ में आए के बाद आप एकर सही समीक्षा कर सकत हो। आप मन ये सभा में पधारे हो और एकर साक्षी बने हो, एकर लिए मैं पुनः आपका प्रणाम करते हुए बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूँ। पढ़ा, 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 पढ़ा। सबसे पहली हाइकू है, कोन हे अउ सौंहत देवता, कोन हे अउ सौंहत देवता, दाई अउ ददा। दाई बाढ़थे लइका चंदैनी म, दाई बाढ़थे लइका चंदैनी म, चंदा के रोटी। क्या बात है। वाह, वाह, वाह। चरथे ऊन तोर बर कानून, जरे म नून। अरे वाह। चरथे ऊन तोर बर कानून, जरे म नून। ककरो खूंटा नइ गड़े हे इहाँ, ककरो खूंटा नइ गड़े हे। नइ गड़े हे इहाँ, टेम्पररी। सबो उड़ाही। सही बात। वास्तव में जो हाइकू है, वो जैन दर्शन से वहाँ उद्भूत है वहाँ। तो एमे दर्शन और प्रकृति दोनों के समावेश करे बर ज्यादा पड़थे। और ओकर बाद हांका पारथे, हांका पारथे समाज सुधारबो, हांका पारथे समाज सुधारबो, सुधर तो ले। प्रजातंत्र हे, प्रजातंत्र हे, राजा के बेटा राजा, प्रजा के प्रजा। क्या बात। ये प्रजातंत्र। अब ये एक अंतिम हाइकू है, जेला मैं एकदम आखिरी में रखे भी हूँ और महूँ अंतिम हाइकू पढ़त हूँ। कहे कबीरा जग माथा के पीरा, कहे कबीरा जग माथा के पीरा, नहीं सुधरा। ये थी हाइकू और ये थे हमारे धर्मेंद्र निर्मल। हमारे इस